अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेजेंटेड बाय एसएस फिल्म्स मोतिहारी। भावा के चिट्ठिया रे बेवफा भी निकल पीड़ितिया रे रे यादवा थारो भइला भावा के चिट्ठिया रे बेवफा भी निकल पीड़ितिया रे नेहवा से हरनी पूजावा से हरनी ओ करे गाव तरही गतिया रे थारो भइला भावा के चिट्ठिया रे बेवफा भी निकल पीड़ितिया रे बेवफा भी निकल पीड़ितिया सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोती डीजे प्यार न हमारा लिखल मत कदीर में मन करे अगिया लगाली शरीर में भइल बा दिल हमर सुखल पाता जेकरा से लागे उ त तोड़िए के जाता के दियो बघलिया पकिसिया रे के दियो बघलिया पकिसिया रे बेवफा भी निकलल पीड़ितिया रे थारो गइला भावा के चिट्ठिया रे बेवफा भी निकलल पीड़ितिया रे बेवफा भी निकलल पीड़ितिया रे सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो डीजे ना बुझाला लागे कि प्यार एगो होवे बीमारी राइटर रमेश कहे विरोधेश बिहारी सौरभ सुनता रे साइड वाला गीतिया रे सौरभ सुनता रे साइड वाला गीतिया रे बेवफा भी निकलल पीड़ितिया रे हार गइला भावा के चिट्ठिया रे बेवफा भी निकलल पीड़ितिया रे रिकॉर्डिंग स्टूडियो।